सारे ने राम राम। व्लॉग कर दिया था स्टार्ट। हम उठ लिए थे, कई बार हो गए उठे ने। काम कुम थोड़ा बहुत टला लिया नून नून। इब चाह बनाऊँ हूँ। मेरी मम्मी, अच्छा, मेरी मम्मी तोरी तोड़ ल्याई थी। दिखाऊँ कितनी बड़ी बड़ी है। और रोटी राटी बना ली, यश स्कूल में जा लिए, इब काम करांगे। और झाड़ू पोछा रह रहा है, बारिश आणा करी है। और हम खेत में भी जा आए। खेत में हम के करण गए थे, डोले करड़े करके आए थे, उनमें तो पानी लिकड़ा था धाना कहते, तो फिर मैं, मेरी मम्मी बाइक पे गए थे, खेचा हो रहा था घणा, तो हमने गोर पे खड़ी कर दी थी बाइक। फिर मैं, मेरी मम्मी रेल की लाइन पर तक गए नौ नौ ऊपर, और फिर नाके करड़े करके आए, और फिर पानी बंद हो गया था। और बाद में हम आगे घरां, मौसम इतना बढ़िया हो रहा था, ठंडी ठंडी हवा चालने थी, मजा आ रहा था कसूता चुगरदे तै। हरी हरी हरियाली दिखे थी। और मेरी मम्मी देखो भीतर बैठी है, यार बैठी। हाँ। है ना? चाह प्या दे। प्याऊं, तड़के की चाह स्वाद बना रखी थी। तड़के चाह किसी थी? आज मैंने जी लाग के बनाई थी। जिदन जी ना करता ना, उदन मैं ढंग से की ना बनाया करूँ। ये मैंने कॉन्फिडेंस बढ़िया आ रहा है। हाँ, जिसने चाह पीनी हो, स्वाद से आ जाओ। और बारिश का करड़ा काम हो रहा है ना, पोचा है मार पांदे, साफ ही ना होता। और के, हाँ, हम नू सोचा थे धाना में पानी कम हो रहा है, कम पानी देना पड़ेगा, लेकिन है ना, पानी इतना आ गया, डोले ती भरे हैं, उतरन ना हो रहा है। बस इतनी ही कसर रह रही है, बस आप ही चाल चाल सका, इतना इतना पानी आ रहा है। हम तो काले जिक्रा कर रहे थे कि पानी देना है धाना में, और आज इतना ठाडा बरस गया, पानी देने की जरूरत है ना धाना में। इब सही हो जाएंगे ना, आए मम्मी? मखा इब सही हो जाएंगे। बात बात करे रही है, चाह भी चढ़ाओ। चाह बनाऊँ हूँ। आहा, मजा आ रहा। देखो, बर्तन रह गए और झाड़ू पोछा रह रहा और सारा हो गया। हाँ, हवा चले ठंडी ठंडी, मजा आवे है। और कदे बारिश आवे है, फिर थम जा है, आवे है, थम जा है, नू चाले है। और सारा हो गया, डोली तार लिया। देखो हमारे फूल कितने सुथरे लागे हैं। कमेंट सेक्शन में बताना किसे लागे हमारे फूल। मने ये बहना हमारे पेड़ा धोरे तो बहुत बढ़िया लागे। देखो इन पे पानी भी है ना, तो ज्यादा बढ़िया लागे है। और एक यो रेड, इब सही हो गया। हाय हाय, मजा आवे है। देखो हमारे तो हट के बारिश आनी शुरू होगी। तड़के तड़के झाड़ू पोछा है नहीं हो रहा, बस राम इतना बरसा है। बुरा हाल हो जा, करण का जी भी ना करता, लेकिन करांगे इब। देखो ये आड़ती पानी आ रही है, टाटी गेर देंगे इब। पाछा तो ट्रैक्टर धो गया और बाइक बारने खड़ी थी, फिर हमने भीतर कर दी, फिर या स्टार्ट ना होती क्योंकि पानी बढ़ जा है। और यश ने है ना उधर ट्रैक्टर भीतर बाड़िया, चूल्हा फोड़ दिया मेरी माँ का। मेरी माँ की खूब हाथ बढ़ गई। वो तो मेरी माँ घर ना थी, खेत में जा रही थी। बैठा था ना, अरे एक बार और फोड़ा था, दो बार फोड़ लिया, पक्का भी बना लिया। ले तो बे ट्रैक्टर का टायर मार दे है। हो, किसे का ना बरसदा हो तो मैं तो ले जाऊँ, हम तो चक लिए। है ना मम्मी? मेरी माँ जाली ड्यूटी पे, बाहर ते सारा काम कर गई और हमने इतने भीतर तक कर लिया। मेरी माँ आवेगी बारी सी, 2 बजे सी। इतना हम काम कुम कर लिया, नहा धो लिया ना। बारिश ढंग से क्या था तो बारिश में नहा लिया, लेकिन जी भी ना करदा, करे भी है। और रेल की लाइन, अर हम जब रेल की लाइन पर ते जावां थे ना, तो है ना, इतने सारे मिंडक मरे पड़े थे रेल की लाइन पे, उनका करंट लाग जा था, क्योंकि वो रेल की लाइन है ना, तो लाइट है, किते आ जाते होंगे तले के जाते। अरे मैं मेरी माँ ने चाय प्या दूँ और माँ पी लेवां थोड़ी ही, रोटी राटी तो खा ली, हट के चाय पी लेवां। दूध। अच्छा, और यहीं चा चू पी के जब उठेंगे, ये मन्ने चाय प्यानी पड़ेगी, चाय प्या दूँ। चाय तो मैं स्वाद बना करूँ, वा बात अलग है जिस दिन मेरे जी में ना हो। मी इधर दे या दूध। और मेरी माँ चाय पिए बिना मेरी माँ की है ना सुबेरे नहीं हुआ करे। चाय से शुरुआत आ करे। या सर पर ही तो आज हमने खंडा दिए स्कूल में, आज मैं ना गई, मजा आ गया। ये बारिश आओगी, बारिश में नहाऊंगी ना तो स्कूल में मेरा लहू जले जा रहा कि मैं बारिश में ना नहाई। हैं? के मम्मी? मखा मेरा स्कूल में लहू जले जा रहा के है ना, बारिश में नहाऊंगी। स्कूल में तो है ना यार, बारिश आ जा नू होए रहेगा, ओहो, घरां होते तो बारिश में नहावां रे। और आज तो लाइट भी है, बारिश भी आवे है, जानी नहीं चाहिए। कल है ना कपड़े धो लिए थे, बस सुखाने सुखाने रह गए थे, दो घाणी सूख गए थे, दो रह गए थे, उसमें है ना लाइट चली गई, फिर रात ना आई, फिर तो रात ना रुक गई थी। कितनी तेज बारिश आ गई, दिखाऊं, देखो कितनी तेज बारिश आ है। ओ मम्मी ने नू कही थी रितिका, मम्मी सुन तो, मेरी माँ ने नू कही थी कि है ना बारिश आओगी, वो बाहर टंकी भर लियो। अरे चा तो मैं ही प्या दूँ थाने। और सारा चा उबला है भाई, मेरा हाथ में थोड़ी ना है। चाय बारिश में मीठी, मतलब बढ़िया ही चाय, मजा आ गया है। आंगन धू जा बारिश आवे जब तो। उड़ तक का जमा बाहर तक का उड़ती दिखा है, वो धोली धोली भी तो उड़ती धू जा है। हाँ ना, नू इतना हम ना कमाया करा, म्हारा तो आपे आप डालेगा पानी, है ना मम्मी? इतना कमा के कड़े जावांगे बता। और मेरी चाय उबल गई है, देखो कितनी बढ़िया है ना, मैं कार आवे है। देखो मेरी चाय बन के तैयार है, मेरी मम्मी हरी हड़ पीने लग रहे हैं। देखो नू बताइए शकल किसी है, सुथरी है ना। अरे यार मेरी माँ व्यस्त है, रोटी राटी बना खा ली है। एक कटोरा में चाय घाल दी, या ये ना हो जाएगी। फिर क्या हो गया? खा लो, पी लो जिसने पीनी हो। देखो यश अर परी आ गए हैं स्कूल में तै। आगे। आज कौन सा टीचर आ गया था? हैं? सारे आ रहे थे? क्या तो छो हो रहा? देखो मेरी माँ आड़े लोटी है। और क्या? और ये आ गए स्कूल में तै। देखो ये मेरी माँ तैयार हो ली है वो सेंटर पे जान खातर। यश मेरी माँ ने छोड़ का होगा। मौसम साफ हो रहा है। मेरे फराक के दे दो। देखो मेरी माँ, और क्या है, मैं तो वो तो यह सूट मेरी माँ का सुथरा लागे है। सारे सुथरे लागे हैं, पर ये जा लिया है, छोड़े मेरी माँ जावे है। देखो मैं अर परी जावां हाँ, मेरी भाभी अर के म्हारे सूट इंटरलॉक then, interlock करवान खातर। अरे बूढ़े जावांगे, सूट दे के आवांगे। ये हम आ गए थे मेरी भाभी अर के। चल पड़े थे घर के। और हम सूट दे आए थे मेरी भाभी और के, मेरी भाभी शर्मा गई। ये जा मेरी माँ ने लेने। अरे हम घर कन पहुँच लिए हाँ बस। गए थे घरां और मेरी माँ धार काढण लाग री है, हम तौले सूट दे आए। और चलो दिखाऊं, यश जा लिया मेरी मामी ने लेण, भैंस आड़े आराम तै बैठी हैं और मेरी माँ आड़े धार काढण लाग री है। दिखा कोना, अंधेरा है ना, बाहर भीतर जा ली मेरी माँ। और मेरी मम्मी सुदेश आओगी। मेरी मम्मी यार खेत में तै तौली ले आई थी आज। मेरी माँ भीतर मेरी मौसी गेल फोन पर लाग री है। देखो। दिया है मी। ठीक हो गया जी, ये। देखो, मेरी मम्मी परी का फिरोक सी में, मेरी मम्मी संतोई सब्जी बनावेगी। तोरी की। तोरी की। और मैं ये थोड़े बर्तन हैं, वे बर्तन साफ करूंगी। देखो, थोड़े हैं। और बारिश का मौसम हो रहा है, पूरे दिन का नुए घोट रहा है यो। देखो, ये बर्तन साफ कर दूँ मैं यार। और पेड़ पौधे जो मैं यार जी लगन का काम है। देखो, वो फूट आया आक का पेड़ा। ये यार बैठे हैं। सुथरा लागे मम्मी फ्राक तो, देखो कलर भी प्यारा है। अरे मेरी माँ दूध दाध का करेगी पहले, और फिर सब्जी बनाओगी। और इतने मैं बर्तन साफ कर लूँ। मेरी मम्मी खेत में तै भी ले आई थी जवार, 3 बजे सी गई थी मेरी मम्मी और मेरी काकी गए थे। और भैंस बंध रही है, ये भी इनका धूमा करांगे, फिर आराम से रुक जाएंगे। अनली है ना, ये उड़ा है टीडी, जमा दस रही है, उड़ा घेर में बांध रखी थी ना, नीचे खेंचा था तो जाता है। छेत्री मेरे क्या देखा है, देखो छेत्री, या छेत्री है, वा सरस्वती है। और मेरी सप्पो का देखो के मेकअप कर का रही है, डार्क मेकअप कर का रही है, लाइट भी नहीं, पूरा डार्क। और किसे के बारिश ना आती हो तो भाई साहब, मैम ते ले जाओ, माम तो चक लिए कि मैं तो यार आराम बरसे है ऊपर ते, फिर गर्मी घणी हो जा बाद में, और फिर कि मैं फसल भी खराब हो जा है। ये लाग रहे हैं यार। और बना ले अपनी रोटी सब्जी बखते, या खेत में डाल लिया था। हाँ? मच्छरा तो पहले भीतर बड़ जावा। आज तो बखते ले आए थे। आज बखते ले आए थे मेरी मम्मी, मेरी मम्मी उड़ा सेंटर पर चली गई थी, मेरी मम्मी और मेरी काकी ले आए। या उधेड़ के दे दी मम्मी। हाँ, ये मेरी मम्मी सुदेश बनाओगी रोटी, मैं मांज लूँ बर्तन। देखो, ये मेरी माँ बनावे है रोटी। रितिका या उधेड़ा है। बना ले, परी का बना दिया यू फ्रॉक। परी का बना दिया यो फ्रॉक बनावेगी, बेरा रहा दम। और फिर हम रोटी खावांगे। तो जी, आज का व्लॉग हम याड़े समाप्त करा हाँ। उम्मीद करा हाँ आप सभी ने आज का व्लॉग बढ़िया लगा होगा। जो भी चैनल पर नया आवे वो चैनल ने सब्सक्राइब कर दिया करो। सारा ने राम राम।